मेदे प्रियता भगवान् नारायणः भगवान् स्वामी महासेनः भगवान् मर्त्यल्यः भगवान् पितामहः भगवान् पितामहः सत्या एता आजस्सन्तु पुण्यः कालापात्यन्ता देवशुक्लेता भगाय ब्रह्मपुत्रय सुपरेः संवेदामो विशेषाय उदयदे यावत्सूर्यो गच्छेत् कामकुलवेदवित्तारे स्यात् पुण्यां भवन्तु ब्रुवन्तु एतानि यमनक्षत्राणि यान्येव देवनक्षत्राणि तेषुवेदवित्तारे स्यात् पुण्यां भवन्तु ब्रुवन्तु प्रियन्ते स्वस्ते वेद प्रियन्ते स्वस्तुज्यन्ते स्वस्तुज्यन्ते स्वस्तिना विश्ववेदेश्वरी दुर्गा परमेश्वरी देवता प्रतिष्ठां कर्मणि महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वचनम् अपेक्षमाणाय आयुष्मते स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तु आयुष्मते स्वस्ति ओम स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तु ओम स्वस्ति एवं मित्रदयन्नोऽस्तु अनुराधारशवीरा चन्दाकं सित्रीणि सवनानि यामेव तद्वीर्य येषु लोकेषु भगवान् वास्तोष्पदे प्रियता भगवान् वृद्धिरस्तु यजमानस्य ग्रामाणां समस्त देवता अनुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु शीतला दुर्गा परमेश्वर देवता अनुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवता स्वरूपिणी श्री मैसम देवता अनुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु शांति पुष्टिस्तुष्टिष्ठास्तु शुभकं शुभमस्तु पठनपिको आग्नेयस्य वदरमस्य प्रसुजे कवेः नेसुजस्तव सुत्राभ्राजन्त एवं सिद्धं शुद्धेन साम्ना इंद्र सिद्धो नाग सिद्धा पृथ्वी इंद्र हिल्लार इंद्र स्वामी इंद्र सिद्धा नार इंद्र त्राल सिद्धो त्राल सिद्धो वाजो मुजाजने ब्रह्मणे मान्य पंतमा प्रादान्य भवितो इंद्र सुरेने रामा प्रादो सोमस्वस्यापन समित्या यावेदा मुर्जित्या प्रादो देवार्तया मार्जिं दक्षिणाय जमासरा प्रदीत्या ग्रहमाजिंता विश्या भगवतेश्वर आदित्य नवग्रह स्वरूपेभ्यः स्वस्ति पुण्यवाचन मंत्र जपदगोत्साहं संप्रदोष्पदे प्रदयाने हस्मान् स्वादेशो अनमेवो भवानः एतेमहे प्रदनो स्वजन्नयेत्पदे वास्पदे हिम्मया सकलदादिक्मया कातवत्या क्षेमतो केवर्णो योजं पाद स्वस्तिभिः सदा नः महावास्तुस्पदे स्वारमान्या विसखादेव एदिनः यथास्थानं प्रवेशयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च शुभगुं शुभं शिवगुं शिवम् ओम स्वस्तय मन्तारक्षमर्चने भागभूजं वाजं देवताराधरामिन्द्रसकं समत्स बृहद्विसोनां वाग्भूजमाङ्गरसङ्गयञ्च स्वस्या त्रयं मनसा सदारक्ष्यो गमनाय च रक्षेभ्यः सर्वेभ्यो नमः नमो अस्तु सर्व्या ईशवो यातु धानानां ये भावरस्पते गुम्मनो देवावडे शेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमः ये दोरोचने दिवो ये वा सूर्यस्य रश्मिषु येषामप्सदकृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः इदगं सर्पेभ्यो हविरस्तु दुष्टम् आश्लेषा येषामरयन्ति चेतः ते अन्तरिक्षं पृथिवीं क्षीयन्ते तेन सर्पासु हवमागमिष्टाः ये रोचने सूर्यस्यापि सर्पात्मने गन्धं समर्पयामि अमाकाशत्वात्मने पुष्पं समर्पयामि हिंवायुतत्वात्मने धूमाग्रापयामि तं तेजत्वात्मने दीपं दर्शयामि अमृतत्वात्मने अमृतरसनैवेद्यं भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् रक्षाबन्धनदेवताभ्यो नमः समृतत्वात्मने ताम्बूलादि समस्तोपचारपूजां समर्पयामि ताम्बूलादि समस्तोपचारपूजां समर्पयामि अनेन रक्षाबन्धनपूजनेन भगवान् सर्वान्तरसर्वंसि परमेश्वरार्पणमस्तु परमेश्वर सुप्रीणादु विश्वेत्तादिति विधिवत् रक्षाबन्धनं कुर्यात् ओम विश्वेत्ता
ఓం ఏన పద్మోపరి రాజా రాఘవేంద్రో మహాబలః ముహూర్త సుముహూర్తో భూతస్య పత్రో శుభలక్షకంకరో నిషాచరబాధనివృంద్రస్య కటాక్షకంకరో కరోమి దంపత్యం వృద్ధికంకరో లక్ష్మీ రాజో దానవేంద్రో మహాబలః వేరత్వాం పరిపత్రామి రక్షామాజలమాజరేత్ ముహూర్తో అస్తు ముహూర్తకాలే సూర్యాధీనాన్నపానాగ్రహాణమత్యంత ఆను महाप्राणदीपं शिवं शिवं महुकाररूपं शिवं शिवं महासूर्यचन्द्राग्निनेत्रं पवित्रं महागाढतिमिरान्तकं सौरगात्रं महाकान्तिबीजं महादिव्यतेजं भवानी समेतं भजे मञ्जुनाथं नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च भवहराय च महाप्राणदीपं शिवं शिवं भजे मञ्जुनाथं शिवं शिवं अद्वैतभास्करम् अर्धनारीश्वरं त्रिदशहृदयङ्गमं चतुर्दधिसङ्गमं पञ्चभूतात्मकं षट्शत्रुनाशकं सप्तस्वरेश्वरं अष्टसिद्धीश्वरं नवरसमनोहरं दशदिशासु विमलम् एकादशोज्ज्वलं मेकनाथेश्वरं प्रस्तुतिवशङ्करं प्रणतजनकिङ्करं दुर्जनभयङ्करं सज्जनशुभङ्करं प्राणिभवतारकं प्रकृतिहितकारकं भुवनभव्यभवनायकं भाग्यात्मकं रक्षकं ईशं सुरेशं ऋषेशं परेशं नटेशं गौरीशं गणेशं भूतेशं महामधुर पञ्चाक्षरी मन्त्रमार्चं महाहर्षवर्ष प्रवर्षं सुशीर्षं नमो हराय च स्मरहराय च पुरहराय च रुद्राय च भद्राय च इन्द्राय च नित्याय च निर्निद्राय च महाप्राणदीपं शिवं शिवं भजे मञ्जुनाथं शिवं शिवं डं डं डडं डं डडं डं डडं डं डढक्कानिनादनवताण्डवाडम्बरं तद्दिम्मि तगदिम्मि दिद्दिम्मि दिमि दिम्मि सङ्गीतसाहित्य सुमकमलबम्बरम् ओङ्कार ह्रीङ्कार श्रीङ्कार ऐङ्कार मन्त्रबीजाक्षरं मञ्जुनाथेश्वरं ऋग्वेदमाद्यं यजुर्वेदवेद्यं सामप्रगीतम् अथर्वप्रभातं पुराणेतिहासप्रसिद्धं विशुद्धं प्रपञ्चैकसूत्रं विबुद्धं सुसिद्धं नकारं मकारं सिकारं बकारं यकारं निराकार साकार सारं महाकालकालं महानीलकण्ठं महानन्दनन्दं महाट्टाटहासं जटाजूटरङ्गैकगङ्गा सुचित्रं ज्वलद्वुग्रनेत्रं सुमित्रं सुगोत्रं महाकाशभासं महाभानुलिङ्गं महाबभ्रुवर्णं सुवर्णं प्रवर्णं सौराष्ट्रसुन्दरं सौमनाथेश्वरं श्रीशैलमन्दिरं श्रीमल्लिकार्जुनम् उज्जयिनीपुरमहाकाळेश्वरं वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरम् अमरलिङ्गेश्वरं रामलिङ्गेश्वरं काशीविश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं त्र्यम्बकाधीश्वरं नागलिङ्गेश्वरं श्रीकेदारलिङ्गेश्वरं लिङ्गात्मकं ज्योतिलिङ्गात्मकं वायुलिङ्गात्मकम् आत्मलिङ्गात्मकम् अखिललिङ्गात्मकम् अग्निसोमात्मकम् अनादिम् अमेयम् अजेयम् अचिन्त्यम् अमोघम् अपूर्वम् अनन्तम् अखण्डम् अनादिम् अमेयम् अजेयम् अचिन्त्यम् अमोघम् अपूर्वम् अनन्तम् अखण्डम् धर्मस्थलक्षेत्रवरपरं ज्योतिम् धर्मस्थलक्षेत्रवरपरं ज्योतिम् धर्मस्थलक्षेत्रवरपरं
भोगाय च कालाय च कान्ताय च रम्याय च गम्याय च ईशाय च श्रीशाय च शर्वाय च सर्वाय च కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు కొండలంత వారములు గుప్పెడువాడు కొండలంత వారములు గుప్పెడువాడు కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు కొండలంత వారములు గుప్పెడువాడు కొండలలో నెలకొన్న కొండలలో నెలకొన్న కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు పురుషోత్తమా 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 పొడగంటివయ్యా మిమ్ము పురుషోత్తమా పొడగంటిమయ్యా మిమ్ము పురుషోత్తమా మమ్ము ఎడయకవయ్యా కోనేటి రాయడా పొడగంటిమయ్యా మిమ్ము పురుషోత్తమా మమ్ము ఎడయకవయ్యా కోనేటి రాయడా పొడగంటిమయ్యా మిమ్ము పురుషోత్తమా కోరి మమ్ము నేలినట్టి కులదైవమా చాలా నేలిచి పెద్దలిచ్చిన నిదానమా గారవించి దప్పిదీచు కాలమేఘమా గారవించి దప్పిదీచు కాలమేఘమా గారవించి దప్పిదీచు కాలమేఘమా మాకు చేరువ చిత్తములోని శ్రీనివాసుడా పొడగంటిమయ్యా మిమ్ము పురుషోత్తమా మమ్ము ఎడయకవయ్యా కోనేటి రాయడా పొడగంటిమయ్యా మిమ్ము పురుషోత్తమా చడనీక బ్రతికించే సిద్ధమంత్రమా ఓం నమో వెంకటేశాయ ఓం నమో వెంకటేశాయ చడనీక బ్రతికించే సిద్ధమంత్రమా రోగాలడచి రక్షించే దివ్యౌషధమా బడిబాయక తిరిగే ప్రాణబంధుడా బడిబాయక తిరిగే ప్రాణబంధుడా బడిబాయక తిరిగే ప్రాణబంధుడా మమ్ము గడిచినట్టి శ్రీ వెంకటనాథుడా పొడగంటి మయ్యా మిమ్ము
పురుషోత్తమా మమ్ము ఎడయకవయ్యా కోనేటి రాయడా పొడగంటి మయ్యా మిమ్ము పురుషోత్తమా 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 దేవీ శరణం శరణం భవాని ఆది పరాశక్తి శరణం భవాని దేవి శరణం శరణం భవాని ఆది పరాశక్తి శరణం భవాని దేవీ శరణం శరణం భవాని ఆది పరాశక్తి శరణం భవాని